अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः। श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्म काम अर्थ मोक्षेषु श्रीगणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम्। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीरीमिति कंकालं पातु वक्षस्थलं च गम्। करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः। पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः। कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च। ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत। अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः। स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम्। संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्। ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः। श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्म काम अर्थ मोक्षेषु श्रीगणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम्। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा
गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीं ह्रीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं जगम्। करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः। पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः। कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च। ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत। अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः। स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम्। संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्। ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः। श्रीगजमुखविनायको देवता। गं बीजं गीशक्तिः गक्किलकम्। धर्म काम अर्थमोक्षेषु। श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम्। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीं ह्रीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं जगम्। करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः। पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः। कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च। ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत।
अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजङ्गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम् करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजङ्गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले
ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीं कंकालं पातु वक्षस्थलं च गम्। करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः। पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः। कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च। ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत। अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः। स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम्। संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्। ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः। श्रीगजमुखविनायको देवता। गं बीजं गीशक्तिः गक्किलकम्। धर्म काम अर्थमोक्षेषु। श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीं कंकालं पातु वक्षस्थलं च गम्। करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेश
नैऋत्यान्तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यान्तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ
ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कंकालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गं बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कंकालं पातु वक्षस्थलं जगम्
करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्लम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजङ्गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम् करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्लम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता
गं बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्म काम अर्थ मोक्षेषु श्री गणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्री गणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम्। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम्। करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः। पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः। कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च। ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत। अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः। स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम्। संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्। ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः। श्रीगजमुखविनायको देवता गं बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्म काम अर्थ मोक्षेषु श्रीगणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्री गणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम्। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकाय
क्लीमिति कंकालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वंगं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कंकालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वंगं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम्
संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्। ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षबृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम्। करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः। पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः। कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च। ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत। अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः। स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम्। संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्। ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षबृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः।
षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वतीपुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम् दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वतीपुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च
ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षिबृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजङ्गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम् दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वतीपुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षिबृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजङ्गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्
धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम् करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गं बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्म काम अर्थ मोक्षेषु श्रीगणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्री गणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम् करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्ष
दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यान्तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम् करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यान्तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे
प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीं ह्रीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम्। करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचालम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः। पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः। कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च। ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत। अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः। स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम्। संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्। ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षिबृहति छन्दः। श्रीगजमुखविनायको देवता। गं बीजं गीशक्तिः गक्किलकम्। धर्म काम अर्थमोक्षेषु। श्रीगणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीं ह्रीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम्।
करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्लम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम् दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम् करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्लम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता
गं बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्म काम अर्थ मोक्षेषु श्रीगणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्री गणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम्। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम्। करौ पदौ सदा पातु सर्वङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः। पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः। कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च। ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत। अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः। स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम्। संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्। ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः। श्रीगजमुखविनायको देवता गं बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्म काम अर्थ मोक्षेषु श्रीगणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्री गणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम्। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकाय
वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरं मम दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्।
अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजङ्गीशक्तिः गक्किलकम् धर्म काम अर्थ मोक्षेषु श्रीगणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्री गणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम्। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु। ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु। ॐ श्रीगङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु। ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ क्लीं ह्रीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं च गम्। करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत्। प्राचालम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक। दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः। पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः। कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च। ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत। अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः। स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम्। संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्। ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजङ्गीशक्तिः गक्किलकम् धर्म काम अर्थ मोक्षेषु श्रीगणपति प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ गं हुं श्री गणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम्। द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम्। तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले। ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम्। ॐ गौं शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम्। दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः। ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा
गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम् ॐ अस्य श्रीगणेशकवचमन्त्रस्य प्रजापतिहर्षे बृहति छन्दः श्रीगजमुखविनायको देवता गम्बीजं गीशक्तिः गक्किलकम् धर्मकाम अर्थमोक्षेषु श्रीगणपतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ गं हुं श्रीगणेशाय स्वाहा मे पातु मस्तकम् द्वात्रिंदशाक्षरो मन्त्रो ललाटो मे सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं गमिति वै सततं पातु लोचनम् तालुकं पातु विघ्नेशः सततं धरणीतले ॐ ह्रीं श्रीं क्लीमिति परं सततं पातु नासिकाम् शूर्पकर्णाय स्वाहा पात्वधरम् दन्ताश्च तालुकं जिह्वा पातु मे षोडशाक्षरः ॐ लं श्रीलम्बोदरायेति स्वाहा गण्डं सदावतु ॐ क्लीं ह्रीं गणेशाय स्वाहा कर्णं सदावतु ॐ श्री गङ्गजाननायेति स्वाहा स्कन्धं सदावतु ॐ ह्रीं विनायकायेति स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ क्लीरीमिति कङ्कालं पातु वक्षस्थलं जगम् करौ पदौ सदा पातु सर्वाङ्गं विघ्ननिघ्नकृत् प्राचाल्यम्बोदर पातु चाग्नेयां विघ्ननायक दक्षिणे पातु विघ्नेशो नैऋत्यां तु गजाननः पश्चिमे पार्वती पुत्रो वायव्यां शङ्करात्मजः कृष्णस्यांशश्चोत्तरे च परिपूर्णतमस्य च ऐशान्यामेकदन्तश्च हेरम्बः पातु चोर्ध्वत
अधो गणपतिः पातु सर्वपूज्यश्च सर्वतः स्वप्ने जागरणे चैव पातु मां योगिनां गुरु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् संसारमोहनं नाम कवचं परमाद्भुतम्।